सुना बोलो। हम ना जाई बेसैया लेवे रसनवा बैठल बैठल लाइन मारेला पारा धनवा अंगुरिया धके लेला फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेला अंगुरिया धके लेला अंगुरिया धके लेला अंगुरिया धके लेला फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेला। तोहरिए पर थोड़े एगो नियम लागू बा, सबका पे बा। अरे जौन कोटेदार लोग अधिया तीसरी देत रहे वही के तो व्यवस्था करे खातिर नियम सरकार लगावलक। ये खराब नहीं बा, तोरा समझले में ढेर बा। ला है सुनो सुनावा। सबका पर लागू भइल इहो नियमवा सबका पर लागू भइल इहो नियमवा लूटी लूटी खात रहे बाबू कोटे दरबा रसनवा लेके आब मन मोर कहनवा रसनवा लेके आब रसनवा लेके आब रसनवा लेके आब रसनवा लेके आब मन मोर कहनवा रसनवा लेके आब जान तड़ा बोल बोल का बात बा। हम जानी ना तो हमके बहुत लाज लागेला। काहे लाज लगेला? सभी मुँह की ओर ससुर भसुर ताकेला और हो लहुरा देवरा संभाला कुलना उती बोली हमके बड़ी मारे ना कुल। अच्छा तही के लोग देखे जाला, वहाँ लोग राशन लेवे जाला तो के देखे ना जाला। तू काहेला हमके टिबोली मारे ना कुल। सुना बोलो। राशन लेवे जाइला त लाज हमरा लागे ससुर भसुर सभे हमरा ओरिया ताके राशन लेवे जाइला त लाज हमरा लागे ससुर भसुर सभे हमरे ओरिया ताके मारे लट्टी बोली सभे लहुरा देवरा भाई अंगुरिया धके लेला फिंगर कोटा दरवा अंगुरिया धके लेला अंगुरिया धके लेला अंगुरिया धके लेला अंगुरिया धके लेला फिंगर कोटे दरवा अंगुरिया धके लेला। अरे तू तो सफा गंवार औरत लागत हो हमके यार। अच्छा देखा ऐसे ना बोला। अरे यार तोके का चक्कर बा गांव के लोग से वो कोटेदार से का मतलब बा? तो क्या अपन काम को क्या आवे के चाहिए? तो क्या अंगूठा लगा के राशन लेके आवे के चाहिए? तो का वो फेर में पड़ रहू? नहीं तब हमसे ना हो पाई, तू जाके लिया वा ना। अरे हमके बहुत काम धंधा है, ठीक ना? जा
जाके राशन लेके आवा, जिद अपन छोड़ा। ला है सुना, सुनावा। हो जाता यारी धनी देरी अब हो